बहुत पुराना जो हमनी के दादी माई गावत रही कि अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो ए घरी नु टीवी आ गइल बा। पहले रेडियो के बड़ी महत्व रहा का कि अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो। अच्छा हाँ मिला और दो चार आदमी होकस तो बुला ले काम बा कि अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो कि हमारा छाता पर माइक लगावा दी राजा जी। कहत रहिए राजा जी हमारा छत पर चोंगा लगावे के चाहे। चोंगा जो होला न जी बड़की लंबा आवत रहे भरी कहां लागत है सब एगर तो बॉक्स आ गइल बा डीजे जोन कहा था कि अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो कि हमारा छाता पर माइक लगावा दी राजा जी। हमारा छाता पर माइक लगावा दी राजा जी। हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहर गावा दी राजा जी। हमरा बबुआ के सोहर गावा दी राजा जी। हमरा बबुआ के सोहर चाहब कि हाँ अच्छा देखिए हमरा भतीजा की तरफ से इनाम आइला बहुत सारा आशीर्वाद इहो आकाश भैया के देखो 200 के बाद 10 टकिया ये बेइज्जती हो गई। 200 के बाद 10 टकिया परेशान मत हो। बताइए कि चढ़ा दे लोग 10 ताला नीचे गिरा दे लोग। देखिए पुरस्कार बा देखो बाप रे बढ़ल बढ़ल हो। देखिए पुरस्कार बा बहुत सारा से अब तो ललका चलते नहीं हम वही तक कहेंगे। अरे आराम से आराम से आराम से बहुत बहुत सारा आशीर्वाद बबुआ लोग के कि अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छतवा पर माइक लगावा द राजा जी। अरे हमरा छतवा पर माइक लगावा द राजा जी। हमरा बबुआ के सोहर गावा द राजा जी। जाना तानी कि बबुआ के बुआ और फूफा लोग भी आई बा तो चाहब की ओइजो से ना माइक में छोड़ दी। हम चाहब की ओइजे से नंबर लिख ले काम बा डायरेक्ट गूगल पे कर देवे काम बा अगर नहीं
अरे पुआ के बोला तो फूफा के बोला लो पुआ के बोला तो फूफा के बोला लो अरे गोटी गोटी रुपया लुटावा फूफा जी अरे गोटी गोटी रुपया लुटावा फूफा जी हमरा बबुआ के सोहरा गावा दरा बबुआ के सोहरा गावा दरा देखी बबुआ के बड़ पापा लोग बैठल बा कुछ लोग दोनों आदमी के खास कर दो आदमी के यूट्यूब के कमाई आ रहल बा एगो सोनू भैया के अच्छा एही जो बालो डॉलर आवत डॉलर एगो बड़का पप्पा के तो चैनल हल हई बा दूसर पर बड़का पप्पा के चैनल बा देखी कैमरा लागल बा डॉलर छपाता हम चाप की एकर तनिको कमाई आई लोग त तनमुनी हमनियो भी आवे के चाहिए तब न हमने के बेल आइकन दबाई दिया कि बड़का पापा के बोला दो अब बड़की मम्मी के बोला दो अरे जोड़े जोड़े चुनरी लुटावा राजा जी अरे जोड़े जोड़े चुनरी लुटावा राजा जी हमरा बबुआ के हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहरा गावा हमरा बबुआ के सोहरा गावा राजा जी हमरा बबुआ के सोहरा गावा राजा जी हमरा बबुआ के सोहरा देखी बड़का पापा देखी कुछ लाज रखे काम बार और दुआर पाइल बनी जा आएगो हो बड़के पर लगे हैं भाई हो मन्नी भैया सब लोग बड़ा लोग लड़का के दादा दादी नीचे है नीचे तो 2-4 हजार मिल का जाए पहले मन्नी भैया भी बाकी ना देखे दो पहले मन्नी भैया अच्छा गूगल पे करिए अभी लिखिए नंबर बना डालिए कब दे अच्छा सब लोग ही बढ़ के पापा सब के प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा अच्छा देखिए एगो बड़का पापा के तरफ से 500 एगो बड़का पापा के तरफ से 100 रुपया रउआ 20 टकिया औका देखिए पुरस्कार बा देखिए पुरस्कार बा बड़का पालो की तरफ से बार बार प्रणाम हार्दिक वंदन बा अरे बड़का पापा के बोला दो अब बड़की मम्मी के बोला दो अच्छा गिनी ये कोना बैंक से आइल बा सीतापुर वाला बैंक से लुटेरा बैंक से ना लुटेरा बैंक यूट्यूब के कमाई है देखिए पुरस्कार बा बड़का पापा के तरफ से अरे कोटी कोटी रुपया लुटावा राजा जी अब पीपीगंज वाला साइड के चलावता है घरे के चलावता पीपीगंज साइड चलता रोड के सब पता चलता कि अरे कोटी कोटी रुपया लुटावा राजा जी हमरा बबुआ के सोहरा गावा राजा जी
बबुआ के सोहरा गावा तेरा जी हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा जी हमरा बबुआ के सोहरा गावा तेरा बाबा बबुआ के नौनो नानी आइल बलो केहू ना मामा ममो नहीं खनाइल बोलावल चाहत रहे मौसी मौसी आइल बलो मौसी मौसा मौसी दुनु जना अच्छा मौसा चढ़ल नस्टजा बुहे नो न चले है ना बड़ी दुख के बात अच्छा अमेरिका से आइल तो चाहत दो चार गो डॉलर बीबी नहीं हो एक दूगो बिक दे तो 70 रुपया के भाव 77 रुपया के भाव बड़ी सब ऐसे सब कोई जाना था यूट्यूब के बारे में अमेरिका के कितना वैल्यू बा कोई लोग के घर चलत न अरे मौसा के बोला तो मौसी के बोला तो मौसा के बोला तो मौसी के बोला और ये अमेरिका वाला डॉलर लूटा बरा चाची एकदम बिक दे अरे अमेरिका वाला डॉलर लूटा राजा जी हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा जी हमरा बबुआ के सोहरा गावा तेरा जी हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा जी हमरा बबुआ के सोहरा गावा अंत में उहे भाव बा कि अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छतवा पर माइक लगावा द राजा जी हमरा बबुआ के हमरा बबुआ के सोहरा गावा तेरा जी हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा जी चली जॉन आइल स्वागत बा बाद और प्रणाम बा $2 $2.5 मिलल बा हमरा $2 या $2.5 होई ए घरी 80 रुपए चलत का देनी 82 रुपए देखो तारा सब पता बा जे छापता हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा हमरा बबुआ के सोहरा गावा तेरा जी बबुआ के सोहरा गावा द राजा हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा हमरा बबुआ के सोहरा गावा द राजा अगर अच्छा लगे तो ताली बजा के